क्रिस आ गया, चलिए, चलिए। बता रे क्रिस। गेड़ी बनाने। गेड़ी बनाओ रे। आज का तिहार हे क्रिस? गेड़ी। गेड़ी नहीं बे, हरेली तिहार हे आज। हाँ, तो गेड़ी बनाना। हैं? तो तोर पापा नहीं बनात रे? हाँ, हमर बांस नहीं है तो। तो हमर घर फरत रे बांस हा। जा हमर बखरी जाओ तुम दोनों भाई, दोनों कोई बांस काट के लाहू बड़े बड़े। जा ना, पेपे दादा ल बोलू, जाओ। हाँ, चल। अबे आ तो, आ तो, आ तो। हैप्पी हरेली कोन बोलही रे? हम नहीं बोलेंगे। बोल। हैप्पी हरेली। ते भी बोल। हैप्पी हरेली। हरेली। जय जोहार संगवारी हो, आज हरे हरेली तिहार, तो आप सब्बो झन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ इकर मन बर गेड़ी नहीं बनान ए साल, कइसे रे? है नी? ये मन चिंगरी दौड़ खेलही ए साल। एक साल खेल होही, नहीं होही ओढ़ान? होही। होही कि ना? हाँ, तो तैयार रहू, कामे भाग लू? रेस। गेड़ी। गेड़ी में? गेड़ी रेंगे ला आथे रे? कइसे रेंगथे? हैं? चलो जाओ, तुमन जाओ, तुम्हर पापा ला बनाए ल कहाव। हाँ, कथे? बांस नहीं है? बांस होही ना गा, पिछले साल के बनाए रहे होते, कहाँ है तुम्हारे? जाओ। तो चलो संगवारी हो, मैं बनात हूँ अभी थोड़ा बहुत ड्राइंग, ड्राइंग के हाथ ह बचे हे, तेकर बाद फिर लगबो अउ काम बूता करबो, नहाबो खोरबो, काबर सुबह के नहाए नहीं है। और? तुमन नहा डरे? हाँ। नहा? तेल काबर नहीं चुपरे से बुरू लाल? गोल्डन कलर के तोर बाल हो गए हे। हैं? हमारे नहा खोर के आ गए हैं, अभी अपन मन आटा बेलबो, तेकर बाद फिर एकर पूड़ी बनही। बना डरो गेड़ी? नहीं। हैं? नहीं, सबे ड्रामा हो जाता खेला थे। हाँ, तो तुमन देखो ना बे बने रे। बनाए नहीं बोलन सकत ते, हाँ? तोर पापा ला, अउ कोन ला? बांस नहीं है। तुम्हार छानी के ला निकाल जा। हैं? काला? घर उधर जी। वाह। तो कामे बनाबे बता, गेड़ी। हाँ, जा लाबे जा। जा लाहू। जाओ दोनों भाई। मैं काबर जाऊँ? मोर काम ला तुमन करू का? ले तो रोटी ल बेल तो एला। हैं? का बना तुम्हर घर, का का सब्जी रांधत हे बता मोला। हाँ। डोमघाट गे रहो? हाँ। कदे से? साइकिल में, साइकिल में। एक ठा गेड़ी में। तो थोथना बना दे, गेड़ी बना दे। तेल डाहन मत जा, समझत हस? नहीं तोर भजिया बन जी, बता देथों। का बनही? भजिया। बर्थडे आथे तोरे, बर्थडे होथे रे तोरे? कदे दिन होथे? ओ दिन। का ओ दिन? तारीख ला बता मोला। तारीख नहीं पता। तोर बर्थडे के ला बता रे तारीख, कौन से दिन जन्मे रहे? हमार बर्थडे के परन दिन। परन दिन। हाँ। चलो निकलो तब से, जाओ। जाओ, गेड़ी बनाओ मस्त। हाँ, मैं पहले से तेल चुपर के आ ले ले। एमे बस सुंदर दिखत हो तुमन, हाँ? है ना, मोबाइल भर में दिखत हो। जाके आईना में देखबे तोर चेहरा ला। दोनों कोई देख ना, भूरू हो गए, भूरू। गोल्डन कलर चुपरे हे जैसे टाइप के। बहुत हवस रे भूरवा। जाओ पूजा करो, जाओ ओढ़ान पूजा करत, फटाक से जाओ। आज के दिन का खूम देथे रे किड़िंग लाल? नहीं जानस रे? तोर आघू म का का माड़े हे रे? बर जाबो। खा डरे नहीं, दू बड़ा। नहीं, तीन बड़ा खाना। अरे, हाँ, फिर चीला खा डरे। पूजा भगवान घर के। चीला भी खा डरे। एकर घर जितना बके ना, उतना लाना है अभी हमर घर। तो संगवारी, दोपहर के 3 बज गए हे, तो अभी जात हन अपन मन ह, मोर संगवारी आए हे बिल्लू ह, तो ओकर साथ जात हूँ खेल देखे बर। का का खेल होथे, लइका मन के होथे का का, तो देख के आथन अउ एंजॉय करथन। मैं सूत गए रहा एक नींद, मजा। यहाँ पे चलत हे निवेदन है कि अपने नाम दर्ज करवा लें। लइका मन के। मटकी फोड़ के लिए महिला। भाग साइमन, भाग, भाग, भाग साइमन। हरेली के मजा ले बर अपन मन पहुंच गए संगवारी हो नवा पुलिया में। देखते से डार पूरा छका जाए। ये अभी दूसरा मन के लिए बहुत बड़े टूरिस्ट प्लेस। तो अभी पहुंच गए संगवारी हो हमन भरदा बगीचा, है ना। यहाँ पे देख सकते हो रहन भैया मन के फोटो शूट चलत हे, अउ हमन भी फोटो शूट बर एक शीशी धरे हन, है ना। ऐसे तो हमन पियन नहीं, सादा सिंपल। सादा सिंपल आदमी हन, तो देखथन जगह देख के फोटो तो खिंचाबो मस्त। ऐसे लगना चाहिए आदमी ल हरेली हम मन मन। पानी गिरे हे संगवारी हो, देख सकते हो पूरा पानी पानी भर गए हे, है ना, चिखला मात गए हे पूरा। मैं नवा चप्पल पहन के आए रहूँ, इधर ले होता पुटानी मारत। ये डाहन हे सियान अउ ये डाहन हे जवान। अब दोनों को एक मुकाबला देखबो अपन मन। No, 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 no. अब भी हो गया, अब भी। पानी चालू हो गया तो देख सकते हो। वो मन काला ओढ़ा तेला देख। बहुत ही जबरदस्त मैच यहाँ पे। और ये बहुत ये आगे सबको भाई अब आगे रे। कितने पॉइंट मिलने की संभावना है? 4 पॉइंट लेकर अपने कोटे पे, कोर्ट पे वापस आए। बहुत ही बेहतरीन रेडिंग के खिलाड़ी द्वारा रेडिंग का नजारा देखने को मिला। बहुत ही घमासान मुकाबला होता हुआ। और बी टीम के खिलाड़ी ए टीम के कोर्ट पे, बहुत ही बेहतरीन रेडिंग। और ये बहुत ही बढ़िया टैकल, चैन टैकल किए, बहुत बढ़िया। वाह। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे तेला कमेंट करके बताओ। अच्छा नहीं लगिस होही तो कुछ नहीं कर सको संगवारी हो, काबर कि बहुत दिन बाद में वीडियो बना हों, है ना। आप मन जानत हो मैं बहुत ज़्यादा बिजी चलत रहूँ ड्राइंग के मामला में, है ना। तो चलो मिलते हैं नेक्स्ट वीडियो के साथ। अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कमेंट जरूर करू, और जो भी खामी रही तेला आप मन ह मैसेज के थ्रू बताहू, कमेंट के थ्रू, है ना। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।